डुग्गर, जै मां डोगरी। दोस्तो, तुं'दा सारें दा मेरे यूट्यूब चैनल उप्पर स्वागत ऐ। डुग्गर सीरीज यूट्यूब चैनल उप्पर बी तुं'दा स्वागत ऐ। दोस्तो, अज्ज अस नमें ब्लॉग दी इक लौह्की हारी शुरुआत लगे आं करन। एह् तुस साढ़े पिच्छे जेह्ड़ी गड्डी दिक्खी सकदे ओ, एह् बिलासपुर ऐ। अज्ज सोचेआ असें तुसेंगी, अपने सज्जनें गी, मित्तरें गी, भ्राएं गी, बीरें गी, जेह्ड़े साढ़े चाह्ने आह्ले न, हिरख करने आह्ले न, उ'नेंगी अस इक लौह्के जेह् ब्लॉग दे बिच अस दस्सी ओड़चै कि अज्ज अस जा करदे आं बिलासपुर, शिमला, बिलासपुर। तुसेंगी दस्सने आं। एह् तुस साढ़ी बस्स बी दिक्खी सकदे, बने दे र'वेओ साढ़े यूट्यूब चैनल उप्पर। एह् दोस्तो, एह् साढ़ी बस्स ऐ जेह्कड़ी असेंगी लेइयै जा करदी ऐ हिमाचल परिवहन कटड़ा जम्मू शिमला वाया बिलासपुर ऐ पिच्छे। ते एह् तुस साढ़ी बस्स दिक्खी सकदे ओ जेह्कड़ी असेंगी इत्थुआं 6:30 बजे लेइयै जाग ते असेंगी जेह्ड़ी ऐ सवेरे 4-5 बजे दे बिच असेंगी शिमला पजाग। एह् तुस दिक्खी सकदे, हिमाचल पथ परिवहन निगम, एह् तुस दिक्खी सकदे ओ। असेंगी इत्थुआं सीट बी थ्होई गेई ऐ ते बड़ी किस्मत आह्ली गल्ल एह् ऐ कि असेंगी सीट थ्होई गेई। ते एह् तुस बस्स दिक्खी सकदे, कुछ चिरै दे बाद एह् जेह्ड़ी बस्स ऐ, एह् चली जानी ऐ, इत्थुआं टुरी पौनी ऐ। ते बने दे र'वेओ, जित्थै जित्थै असेंगी मौका लब्भग तुसेंगी दस्सने दा, अस जरूर दस्सने दी कोशश करगे। ते एह् तुस दिक्खी सकदे ओ, एह् साढ़े जम्मू दा बस स्टैंड ऐ, किन्ना शैल बस स्टैंड ऐ साढ़े जम्मू दा। एह् बी तुस दिक्खी सकदे ओ कि मतियां बस्सां लग्गी दियां न इत्थै। ते में सोचे दा हा कि स्लीपर बिच जाना, स्लीपर मिगी थ्होएआ निं, ते ओह् रातीं बड़े चिरै बाद जंदा हा ते उस टैमै पजाना हा मिगी। ते में सोचेआ, चलो, इस्सै बस्सै च जन्ने आं, क्योंकि स्लीपर बिच बड़े बारी गेआ, ते अज्ज चलो रोडवेज दी गड्डी बिच जाई दिक्खने आं, क्योंकि आखदे रोडवेज दी गड्डियां बड़ियां शैल होंदियां न। ते दिक्खी लैओ तुस, एह् बस्स ऐ ते असेंगी लेइयै जाग। ते बस्स खड़ोती दी ऐ, जैलूं चलदी ऐ बस्स, फ्ही अस तुसेंगी सनाने आं। पानी का बोतल, पानी, पानी भैया, बोतल पानी, ठंडा पानी, मैंगो जूस। हून एह् साढ़ी गड्डी जेह्कड़ी ऐ, इत्थुआं निकली गेई ऐ जम्मू बस स्टैंड परा। एह् तुस दिक्खी सकदे ओ बस स्टैंड। फ्ही अस उतरी गे लखनपुर। बस रुकी, आखन लगे जी लखनपुर उतरने आं, खन्ने आं किश। एह् तुस दिक्खी सकदे, एह् साढ़ी बस रुकी दी ऐ। एह् लखनपुर दी जेह्ड़ी तुस दिक्खी सकदे मार्केट ऐ। इत्थुआं जेह्कड़ा भल्ला बड़ा मशहूर ऐ। ते एह् साढ़े बीर होर हे। ते तुसेंगी पता, में भल्ला नेईं खन्ना ऐ, मिगी एह् चीज़ पसंद निं ऐ। तली दियां चीज़ां में बिल्कुल निं खन्ना, बड़ियां घट्ट खन्ना होन्ना। ते एह् तुस दिक्खी सकदे, जेह्ड़ी एह् मार्केट ऐ, एह् लखनपुर दी मार्केट ऐ। लखनपुर दा जेह्ड़ा भल्ला बड़ा गै ज़्यादा मशहूर ऐ, बड़ा गै ज़्यादा फेमस ऐ। एह् तुस दिक्खी सकदे लखनपुर दी सिटी, लखनपुर दा बजार। एह् साढ़ी बस बी दिक्खी सकदे तुस, इत्थै खड़ोती दी ऐ। आया वाशरूम से होके। दोस्तो, भ्राऽ तुं'दा पुज्जी गेआ पठानकोट। एह् तुस दिक्खी सकदे, पठानकोट दा बस स्टैंड ऐ। ते एल्लै फिलहाल अस रुके दे आं पठानकोट। ते सोचेआ कि तुसेंगी, सज्जनें गी, मित्तरें गी पठानकोट दा व्यू बी दस्सी लैन्ने आं। एह् जेह्कड़ी बस ऐ, असेंगी पठानकोट पजाया ऐ मसुआं हून। ते एह् तुस दिक्खी सकदे, हून इत्थै जेह्ड़ी साढ़ी गड्डी दा स्टाप ऐ, 5 मिंट एह् गड्डी रुकनी ऐ इत्थै। इत्थुआं किश इ'नें सोआरियां चुक्कनियां न, किश तुआरियां इ'नें। ते एह् तुस दिक्खी सकदे, एह् साढ़ी गड्डी एल्लै खड़ोती दी ऐ। पठानकोट दा जेह्ड़ा बस स्टैंड ऐ, उत्थै खड़ोती दी ऐ, क्योंकि एह् तुस दिक्खी सकदे, जूम लगा करन में, एह् कुल्लू मनाली दा काउंटर ऐ। इत्थुआं तुसेंगी हर जगह दियां गड्डियां थ्होनियां, ठीक ऐ। ज्वाला जी, हमीरपुर, एह् तुस बोर्ड बी दिक्खी सकदे ओ। एह् तुसेंगी अस बोर्ड कोल लेई जाने दी कोशश करा करदे आं। एह् तुस दिक्खी सकदे, एह् आई गेआ जी। इत्थुआं जेह्ड़ियां गड्डियां पठानकोट, अमृतसर, जम्मू, हिमाचल, हर जगह दियां तुसेंगी गड्डियां लब्भी जानियां। एह् तुस ब्लाग दे माध्यम बिच दिक्खी सकदे। साढ़ा ब्लाग दस्सने दा मेन मकसद एह् ऐ, जेह्ड़े भ्राऽ, भाई, सज्जन, मित्तर जेह्ड़े जम्मू दा शिमला, बिलासपुर, पठानकोट, जिन्ने बी बिच जगह पौंदियां न, है ना, ते तुसेंगी पता लग्गेआ कि कि'यां कि'यां जाना। सारें कोला पैह्लें दोस्तो, जम्मू दा अगर तुसेंगी शिमला जाना जां बिलासपुर जाना ऐ, तुसेंगी जम्मू दा बस स्टैंड काउंटर नंबर 9 उप्परा टिकट कटाना पौग। टिकट कटाइयै फ्ही तुसेंगी एह् गड्डी थ्होनी ऐ, जेह्ड़ी डायरैक्ट शिमला जा करदी ऐ। एह् तुस दिक्खी सकदे ओ। ते एह् पठानकोट दे, एह् काउंटर बने दा, इत्थुआं बी तुस टिकट लेई सकदे ओ। तुसेंगी सामनै में दस्सेआ, दस्सने दी पूरी कोशिश कीती ऐ, पूरा प्रयास कीता ऐ सज्जनो, मित्तरो। एह् तुस दिक्खी सकदे ओ, एह् मता गै शैल जेह्ड़ा बस स्टैंड ऐ पठानकोट दा बने दा ऐ। ते एल्लै भ्राऽ तुं'दा पठानकोट ऐ, एह् तुस दिक्खी सकदे पठानकोट पूरा। में तुसेंगी पठानकोट दा बस स्टैंड दसगा। एह् दिक्खो, एल्लै इत्थै मिगी लग्गा दा बिजली बंद ऐ, ते तां करियै थोह्ड़ा न्हेरा लग्गा करदा ऐ। एह् तुस दिक्खी सकदे। दोस्तो, एह् आई गेआ बिलासपुर दा एरिया। इत्थुआं जेह्ड़ी हून गड्डी आनी ऐ। रंगीले के पास ही था फोन। दोस्तो, सज्जनो, मित्रो, हिमाचल प्रदेश बिच अस इंटर होई चुके दे आं। एह् तुस जेह्ड़ी जगह दिक्खा करदे ओ, एह् डालागढ़ ऐ, डिस्ट्रिक्ट सोलन दे बिच। एह् तुस दिक्खी सकदे, एह् साढ़ी बस ऐ HP 31 A 3829। एह् असेंगी बिलासपुर थमां असेंगी एह् गड्डी शिमला पजाने आए न, इ'नें असेंगी शिमला लेइयै जाना ऐ। एह् तुस दिक्खी सकदे ओ दोस्तो। असें सोचेआ कि की ना अपने दोस्तें, सज्जनें, भ्राएं, मित्तरें गी ब्लॉग दे माध्यम दे बिच अस तुसेंगी एह् जगह दस्सी सकने। एह् बी मती गै शैल जेह्ड़ी जगह ऐ। जेल्लै तुस शिमला जंदे ओ, इस रूट दा निं तुसें जरूर लंघना ऐ, वाया बिलासपुरै बिच होइयै। एह् तुस दिक्खी सकदे किन्ना शैल नज़ारा ऐ इत्थुआं दा, किन्नी लौह्की हारी, किन्नी गै शैल सिटी ऐ, लौह्का हारा बजार ऐ, तुस दिक्खी सकदे, मता गै शैल। दिक्खो किन्ना शैल बजार ऐ। एह् तुस दिक्खी सकदे ओ सज्जनो, मित्तरो, मती गै शैल हरियाली ऐ इत्थै। दिक्खो उप्पर प्हाड़ बी तुस दिक्खी सकदे। बस इत्थुआं हून असें अग्गें शिमला गी निकली जाना। एह् तुस दिक्खी सकदे दोस्तो। केह् हाल चाल ऐ हिमाचल आह्लेओ, ठीक ठाक ओ? अस आवा ने आं तुं'दे कोल शिमला ते मिलने आं तुं'दे कन्नै। केह्ड़ी जगह ऐ? एह् वीडियो कि'यां पानी भला? बिल्कुल म्यूट करके फिर बोलना। जगह कौन सी, जगह बता दो। ताडला ही बोलते हैं। ताडला? ताडला। ताडला है ना? शिमला नहीं है। बादल कैसे? थोड़ा सा व्यू लेना था, अच्छा व्यू लगा था। और ये इधर फोन इधर से गिर गया। हो गया काम। हो गया काम। टैग होई गेआ। कोला 39 किलोमीटर रह गया, मीन्स कि आधा घंटा। दोस्तो, अस इसलै पुज्जी गे शिमला। एह् तुस दिक्खी सकदे शिमला दा नज़ारा। अस इसलै प्रापर शिमला पुज्जी चुके दे आं। एह् तुस दिक्खी सकदे मौसम शिमला दा। एह् आई गेआ जी दोस्तो, शिमला दा पराना बस स्टैंड दा। दिक्खी सकदे तुस, एह् पराना बस स्टैंड ऐ शिमला दा। ओह् सामनै जेह्ड़ा तुस दिक्खा करदे ओ, ओह् जाखू दा मंदर ऐ, हनुमान दी मूर्ति ऐ। जय श्री राम। एह् तुस दिक्खी सकदे किन्नी गै मती शैल सिटी ऐ, बजार ऐ, ओल्ड बस स्टैंड, पराना बस स्टैंड शिमला दा। एह् तुस दिक्खी सकदे। अच्छा भाई साहब, ये कौन सी जगह है? ज़रा थोड़ा सा बताएंगे। जो हमारे भाई साहब हैं, हमें थोड़ा गाइड करेंगे, क्योंकि हिंदी में इसलिए बात कर रहा हूँ, इनको डोगरी दरअसल समझ नहीं आती है। अच्छा भाई साहब, मुझे ये चीज़ बताएं, ये मुझे पूरा एक्सप्लेन करें, ये कौन सी जगह है, इस जगह का नाम क्या है? ये जगह शिमला है, शिमला। शिमला तो है, ओल्ड बस स्टैंड से आगे जी कौन सी जगह पड़ती है, मार्केट का क्या नाम है? ये वो है आपका कार्ट रोड बोलते हैं यहाँ पे। कौन सा? Cart road. Cart road, ठीक है। तो ये हमारे साथ भाई साहब थे, इन्होंने हमें बताया कि कार्ट रोड जगह है, बहुत प्यारी जगह है ये, बहुत प्यारी जगह है, आप देख सकते हैं। और ये पार लाइन है, ये इस साइड की लाइन है, इस साइड। जी, जी, जी। सारा वो ही है, होटल लाइन, होटल ही है। अच्छा, होटल का पूरा। मेरे भ्रा जी, अज्ज तुसेंगी अस दस्सन लगे आं एह् शिमला दा जेह्कड़ा ऐ राती दा नज़ारा। किन्ना शैल नज़ारा ऐ, एह् तुस दिक्खी सकदे। एह् उप्पर तुस दिक्खा करदे ओ, एह् केह्ड़ी जगह ऐ जनाब? माल रोड उप्पर ऐ, सामनै तुस दिक्खी सकदे जेह्ड़ा स्टैचू बने दा ऐ, है ना? ते एह् तुस दिक्खी सकदे पूरा राती दा हिमाचल प्रदेश दे शिमला दा अद्भुत नज़ारा। साढ़े यूट्यूब डुग्गर सीरीज चैनल उप्पर तुस दिक्खी सकदे। अस हमेशा थुआढ़ी कोशिश करने होन्ने आं कि तुसेंगी अस नमियां नमियां चीजां दसचै अपने यूट्यूब चैनल दे माध्यम कन्नै। एह् तुस दिक्खी सकदे ओ दोस्तो, सज्जनो, मित्रो, एह् तुस जेह्कड़ा एरिया दिक्खा दे ओ, एह् तुसेंगी दिक्खियै ना इन्ना शैल लग्गा दा एरिया। में जूम करने दी कोशिश करना। एह् तुस दिक्खो, एह् पूरा, एह् केह्ड़ा इलाका ऐ जेह्ड़ा तुस थल्लै दस्सा करदे ओ? केह्ड़ा इलाका ऐ? एह् पूरा शिमला दा एरिया ऐ, तुस पूरा दिक्खी सकदे ओ। एह् पूरा सिटी ऐ ते अस भ्राऽ होर खड़ोते दे उप्पर टॉप उप्पर। ते अजें साढ़ी कल सवेरे जाने दी कोशिश ऐ टॉप उप्पर। फ्ही असें उप्पर जाना ऐ, इत्थै हनुमान जी हुंदी मूर्ति बनी दी ऐ। केह् नांऽ उस जगह? जाखू मंदर। ते अस बी जाखू मंदर बी जागे, उत्थै बी अस तुसेंगी पूरा दस्सने दा प्रयास करगे। ते तुस साढ़े कन्नै जुड़े दे रवेओ यूट्यूब चैनल उप्पर। एह् तुस दिक्खी सकदे ओ, तुसेंगी इन्ना शैल लग्गा करदा ऐ दोस्तो। एह् थल्लै दिक्खो, किन्नी थल्लै ढलाई ऐ। ते इत्थुआं थल्लै दिक्खना होऐ ते चक्कर औंदा ऐ। ते इत्थुआं अगर मेरा फोन किरी गेआ ते फ्ही केह् होआ? अटैक होई जाना, में मरी जाना में। ते मजाक बी थोह्ड़ा जरूरी होंदा ऐ। ते एह् तुस दिक्खी सकदे ओ, किन्ना शैल, मिगी ते इन्ना शैल लग्गेआ राती दा नज़ारा इत्थुआं दा। निक्के का दिल टुट्टी जाना। ओह् मेरा नेईं त्रुटदा, मेरा अग्गें त्रुट्टे दा यरो। ते एह् तुस दिक्खी सकदे ओ, हून अस अग्गें बी जाने दी कोशिश करगे। एह् तुस सामनै जेह्ड़ा दिक्खा करदे ओ, सामनै आई लव शिमला, ताइवान मार्केट ऐ। हून असें जाना ताइवान मार्केट बिच जाना, इ'यां गै चक्कर लाने गी। ते एह् तुस दिक्खी सकदे ओ दोस्तो, सज्जनो, मित्तरो। ते एह् सामनै अस इ'यां आए दे हे चक्कर लाने गी, असें सोचेआ दिलै बिच रातीं दा तुसेंगी नज़ारा दस्सी लैचै शिमला माल रोड दा। ते जेह्का बी भ्राऽ, भाई, सज्जन, मित्तर दिक्खा करदा ऐ, ते जेह्ड़ा बी हिमाचल दा भ्राऽ, भाई रौह्ने आह्ला ऐ, ते कमैंट बिच जरूर लिखेओ, "I love Himachal Pradesh, I love Shimla." केह् करने दी कोशिश करेओ? ओह् मिलना बी ऐ, जरूर मिलना, ऐसी कोई गल्ल निं ऐ, मिलने दी कोशिश जरूर करेओ। ते एह् तुस दिक्खी सकदे ओ सज्जनो, किन्ना शैल ते किन्ना प्यारा जेह्ड़ा व्यू ऐ। में ते इत्थै आइयै मता गै खुश होई गेआ ते तुं'दा बी दिल खुश होई जाग एह् व्यू दिक्खियै। अस इत्थै आए दे हे इ'यां चक्कर लाने गी ते हून अस चले आं बापस। दोस्तो, बड्डे पैह्र तुसें गी सारें गी राम राम ऐ। डुग्गर सीरीज यूट्यूब चैनल पर जिन्ने बी मेरे भ्राऽ, सज्जन, मित्तर, भाई न, उ'नेंगी डुग्गर सीरीज थमां राम राम, हिमाचल शिमला थमां। अस जा करदे आं, एह् जेह्ड़ा शार्टकट रस्ता तुस दिक्खा करदे ओ, एह् रस्ता जा करदा उप्पर इक मती गै शैल जगह ऐ। असें सोचेआ की ना तुसेंगी अस शार्टकट रस्ता दस्सी लैचै। ते एह् तुस दिक्खो जी, बड्डे पैह्र दा मता गै शैल नज़ारा, धुप्प चढ़ी दी शैल घैंट ऐ। ते एह् तुस दिक्खा करदे ओ। ते हून अस कुत्थै जा दे आं? जाना कुत्थै ऐ? रिज। हून अस जा करदे कोई रिज, इक मती गै शैल जगह ऐ, उत्थै जा करदे आं। एह् शार्टकट रस्ता ऐ। किन्ना टाइम लग्गना? 10-15 मिनट। 10-15 मिनट असेंगी पैदल टुरदे लग्गने न। देखो तू, एह् पार्क गी रस्ता गेआ अंदर। चलना पार्क गी? आखा दे बाद च जाना। बाद में चलेंगे। एह् रस्ता पूरा। ये हॉस्पिटल है। अच्छा, मतलब कि इं'दे घर बी उत्थै ऐ? हां, इं'दे घर बी इत्थै गै न। अच्छा, फ्ही शामीं इं'दे घर गै? हां, इं'दे घर रेहा में शामीं। इं'दा ग्रांऽ ऐ। इं'दा ग्रांऽ बी दसगा, इं'दा ग्रांऽ थल्लै ऐ। में दस्सां कुत्थै ग्रांऽ इं'दा? ओह् सामनै लब्भे थल्लै? हां, थल्लै प्हाड़ियें बिच। नेईं तां। हां, हां। फ्ही, अच्छा, मतलब फ्ही उत्थूं पैदल जाना पौंदा ऐ नी? ना, गड्डियां न। नेईं तां, इत्थै गड्डी गुड्डियां लब्भी जंदे घर। हां, गड्डियां। इत्थूं चढ़चै। दोस्तो, एह् साढ़े कन्नै भ्राऽ होर जुड़े दे न रियासी दा, वीडियो कॉल उप्पर। अस इ'नेंगी दस्सा करदे आं इत्थुआं नज़ारा। एह् आई गेआ, एह् हस्पताल, एह् हॉस्पिटल ऐ, एह् उप्पर। एह् दिक्खो जी, एह् रिज ऐ, मता गै शैल, शिमला दी मेन चीज ऐ एह्। एह् तुस दिक्खी सकदे, एह् पूरा जेह्ड़ा तुस दिक्खी सकदे ओ। अच्छा, जे है ना, एह् चर्च भी है ना कहीं? हाँ, वही ना, ये बहुत अच्छा है। एह् दिक्खी सकदे तुस, एह् मेरे कन्नै जुड़े दे न। इ'नेंगी दरअसल डोगरी नेईं औंदी ऐ, एह् हिंदी बिच गल्ल करदे न। इं'दे कन्नै डोगरी गल्ल करनी होऐ, इ'नेंगी समझ निं औंदी ऐ। बिच्चो बिच्च में हिंदी बी बोलगा, जित्थै मिगी पता निं लग्गो। एह् मिगी घुमाने गी आए दे न, मींस कि एह् मेरे गाइड न, एह् मिगी गाइड करा दे कि'यां कि'यां जाना, केह् केह् करना, मिगी इन्ना पता निं ऐ। ते एह् तुस दिक्खी सकदे ओ दोस्तो, सज्जनो, मित्रो, एह् आई गेआ रिज। हून असें इत्थै बौह्ना, तुसेंगी अस पूरा ब्लॉग दे बिच दसगे किन्नी स्हेई जगह ऐ। जित्थै तक्कर असेंगी अनुमति थ्होग, उत्थै तक्कर अस जरूर तुसेंगी दस्सने दी कोशिश करगे। एह् तुस दिक्खी सकदे ओ रिज दा मता गै शैल सुंदर नज़ारा। एह् तुस दिक्खो किन्नी शैल ते किन्नी प्यारी, मती गै शैल जगह ऐ। एह् तुस दिक्खी सकदे ओ रिज। एह् शिमला दे बिच मती गै शैल, पॉपुलर, फेमस, शैल ते एह् जगह ऐ। एह् तुस दिक्खी सकदे ओ। एह् साढ़े बापू गांधी हुंदी तस्वीर बी बनी दी ऐ, मूर्ति बनी दी ऐ। एह् तुस दिक्खी सकदे ओ। एह् दिक्खो जी, राष्ट्रपिता, फादर ऑफ नेशन, है ना? एह् तुस दिक्खी सकदे ओ किन्नी शैल स्टेट लाइब्रेरी ऐ। एह् तुस दिक्खी सकदे ओ, जूम करगा में। एह् हिमाचल प्रदेश state library Shimla children main section ऐ। एह् तुस दिक्खी सकदे, है ना? एह् किन्ना शैल जेह्ड़ा ऐ इत्थुआं दा नज़ारा ऐ। तुस साढ़े यूट्यूब चैनल उप्पर एह् दिक्खी सकदे ओ, तुसेंगी हिमाचल दी इन्नी खूबसूरत जगह दस्सी ऐ। ते अगर फ्ही तुस लाइक कमैंट नेईं करो ते फ्ही केह् फायदा तुं'दा ते मेरा? हून तुसेंगी में उत्थै लेई चलेआं सामनै, जेह्ड़ा तुसेंगी लब्भा दा काला काला, उत्थुआं तुसेंगी दस्सना। इद्धर आ जाओ, इद्धर आ जाओ, इद्धर, इद्धर। उ'नेंगी सद्दा ना में, एह् जेह्ड़े मेरे गाइड न, ते मिगी इन्ना शैल लग्गा दा ऐ। तुस दिक्खी सकदे ओ सज्जनो, किन्नी प्यारी जगह ऐ शिमला दी। ते असें सोचेआ की ना अस अपने सज्जनें मित्तरें गी अस दसचै। इत्थुआं हून अस उप्पर लगे आं चढ़न, कोशिश करने आं कुतै स्लिप निं लग्गी जा, तलैह्ट लग्गी ते गे थल्लै। ते एह् तुसेंगी में उप्पर टाप उप्पर लेइयै दस्सने दी कोशिश करा करना ऐ। इन्ना बड्डा रिस्क लेइयै फिर बी दिक्खो दोस्तो, तुसेंगी दस्सने दी कोशिश करा ना। एह् दिक्खो दोस्तो, एह् थल्लै दा नज़ारा तुस दिक्खी सकदे ओ। एह् पूरा थल्लै दा नज़ारा ऐ, किन्ना प्यारा इलाका ऐ। ओह् दिक्खो तुस सामनै, एह् दिक्खो। ते हून अस दिक्खो दोस्तो, क्योंकि एह् बड़ी गै ओह् जगह ऐ, डेंजरस जगह ऐ, खतरनाक जगह ऐ। हून मिगी इत्थुआं बेहियै थल्लै औना पौना ऐ।